कते मजा लगिएला नहीं गई हंसी मजाक करे में हां गई दीदी ओयन के मजे कुछ हो रे हां एक हमने सब के परेशान ले ले तू हां दीदी बैठ ना बैठ खाना हां खा लेली हम सब पहले हम सब थोड़ा के ना भूखल रहे वाला छिए सुना ना जी का घुसका ना जब आइए ये तो सब रहे छना हमरा बड़ नीमन लगइया सच्ची हां तमसा के कहलिया दिल पर नहीं लिया ए एगो बात पूछिया कथी तोरा सब के कहै छियै कथी बॉयफ्रेंड नहीं है ये नहीं हम काम नहीं करे छी नहीं तो वो कोन काम थोड़बे खराब है नहीं रखने छ नहीं हम नहीं रखी छी तो ई जवानी ने आग लगाला बाप रे बा एते तक उम्र भ गेले कई 16 बरस के भेले कोई यार नहीं भेलो आ जीवन हो बेकार तोहर प्यार नहीं भेल वाह सब बात कहिया हमर सब के भीड़ जमाना देख खुल के बात जीजा यो तो साली था जमाना रही हम एक क्लास में 5 गो लड़की कथी एक क्लास में जे गेलिया एतटा के पॉइंट पेन का सिलोट ल का त 5 गो लड़की आगा पाछा कर 2 क्लास में गेलिए त 10 गो भेले सब बुझलिए हमरा प्यार भ गेली हां तब 3 में जे गेलिए 15 गो गइया हर चीज की कियो ये ना क दई कियो ये ना क दई जो मां करे कियो ये ना पजिया गइया 4 में जे गेलिए त 20 गो है दखरी तखरी ना का पजिए ये ना का पजिए गइया तखन प्यार के फील बुझलिए वास्तव में लोग के जवानी कते मजा आवे वही के बाद 5 में जे गेली से कहत लाजो ना कथी ले लियो से 5 में जे गेलिए त 25 भ गेले 5 का बोर है हां गइया तते चुमा 25 मिल के एक दिना लेल के से अइया दाग पूरे देह में दाग कदे के मुंह कम से कसरम त ये हमर बाबू कोई कथी का दाग हो हम करे बन सर मारल तते चुमा लगे कोई दैया कोठी बात है 12 घाट के पानी पीने हमरा कहिया बड निक छ रुक कोठी बात तोरा दोनों समय तते चुमा लेल को से त वही द्वार के ले वही का द्वार पूछ लिया जे ये को बॉयफ्रेंड है कि नहीं है कहलियो हने हम ओन काम नहीं करे छी कहते यार बुझाइए एकरा सबके पेट के बात लिया के लागी अपना बारे में यारो खराब बात बजबी तब बजते सुना ना कहै छियो गइतैया के दया एक दिन एक लड़की के बाप रे बा घिसिया का प्यार के स्कूल में सब कथा देख के हमरा से सब प्यार करे कतबो मारिए त हमरे पर लाइन मारे ना एक दिन की भेलै बाप रे बाप 6 क्लास में जाते में ये छोड़ी के लका भाग गेलियो जखने 4 दिन जब भगला भेलो हमरा गइतैया हमर बाप सब के त पतो न लड़की वाला सब के पता चल गेल आ गेलो हमरा वो छाइन के पिटल को खूब तुरल को लेकिन हम ई बात बाबू के नहीं कहने गइतैया गरु का बात पहले बुझा के तोर बात पूछता रे अरे काठी सुन अपन मन के बात कहते कोनो छोरा लका होते त फसा का भगा देबे तैले आप झूठो पूछो के कहे चलिए ई दोचरिया सब हमरा से पूरे बात उगलवा लेला कहे अपने नहीं बजल तो तू हमरा बहिन के भगवान आते चल चलहिया जैसे भारी लागल होय टाटी ना भसका देबे का झूठो के हम बजे छिया तो सब पतिया गेले अरे बाबा साचो के लड़की के लड़के भागल रही हम कत लड़की के लड़का भागबे हम आय
एक दिन एक लड़की के नंबर देले त हमरा तहु मारला सरो मारलक त हम काम तक पहुंच और जीवन का लड़की बाजी कर छौरी बाजी कर ना पकड़ के उतार दो भैया त कथी तू अपने कहली ना गलती करते बहन त भगैबे ओइ बारे पूछे छलिए लेकिन तोरा से ई उम्मीद नहीं छलो तू त जे जा कहबा आबो लाइक नहीं छ तोरा दूरा पाथू कहियो नहीं आइबो जा हां जो हम भगा देबा हम चल देबे तू अकेला रहेगा टाकी वाला जाओ हुर कलवे छ तोही ने कहने छला कोनो आइडिया त हमरो त दुआरे झूठ कुछ बोले छलिए जे कौना भग देता मारे छके हमरा भन्ने निकाल एकरा और के हम पागल चेकावर के वजह से भन्ने चाहे जाई रोके के कोनो बात नहीं है था आता कोनो पैसा देली करे प्रति सब छोरो को पता चल हम कया देबे पैसा यार मोबाइल पर खेली आइए लेकिन ये गो चीज काम जाए वो अपन बात नहीं उगलक लेकिन झूठो फुसो बात में फंस के आब जाइए मन खुशी भ गेल अब चिकली नमस्कार अहाँ सब वीडियो देखलिए अहिना निक वीडियो देख के लागी हमरा सबके कनिका के सपोर्ट करे पड़त केना के जे चैनल पर जे वीडियो अपने सब देखलिए तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कर लेबी सब्सक्राइब केला से की होता है तो डेली जे हम सब जे कॉमेडी सब करे छिए कहानी सब लबे छिए नया मैसेज सब छोड़े छिए वो सब अहाँ सबके अपना मोबाइल में पहुँचत तब अपनो देखब या अपना पुतहुआ के या अपना कनिया के या अपना बच्चा के सबके देखबै तखन न सब गोरा मिल के हमरा सपोर्ट कैली देखियो हमर परिवार आ जो वीडियो निक लागत त वीडियो के शेयर कर देबै लाइक कर देबै कमेंट कर देबै सब्सक्राइब सेहो कर देबै अब बेल घंटी के जरूर दबा देबै सुनलिए ना यहाँ सब बस ये कह दियो हम सब डेली के डेली नया ताजा एहना खबर दैत रह नमस्कार।